तीज के व्रत बड़ी पावन लागे अवरु सुहावन लागे अवरु मान भवन लागे हो। तीज के व्रत बड़ी पावन लागे अवरु मान भवन लागे बहुत सोहावन लागे हो। सखिया सीता जी कई लिप्तिज बारतिया त शिव के मनावेली हो। सखिया सीता जी कैली तिज बारतिया त शिव के मनावेली गौरा के मनावेली हो। ले लिहली हाथे में डालरिया तयरु बेला पतिया तलल की चुनरिया न हो। ले लिहली हाथे में डालरिया तयरु बेला पतिया तलल की चुनरिया न हो। सीता लोढ़ी लिहली भंगिया धातुरवात शिवजी के पूजली हो। सीता लोढ़ी लिहली भंगिया धातुरवात शिव के पूजन बैठे हो। सीता ओढ़ी लिहली लल की चुनरिया त गौरा के पूजन बैठे हो। चुनी चुनी फूलवा सजावे त फलवा चढ़ावे त शिव के मनावेली हो। चुनी चुनी फूलवा सजावे त फलवा चढ़ावे त शिव के मनावेली हो। शिवजी जैसन बाड़ी गौरा जी सोहागिन अमर बासेंदुरवान हो। शिवजी जैसन बाड़ी गौरा जी सोहागिनी अमर बासेंदुरवान हो। शिवजी हमहू के उहे देई वरदनवा सफल होई पूजनवान हो। शिवजी हमहू के उहे देई वरदनवा सफल होई पूजनवान हो। एतनी बचन शिवजी सुननी त सुनी के मगन भैनी सुनी के मगन भैनी हो। एतनी बचन शिवजी सुननी त सुनी के मगन भैनी सुनी के मगन भैनी हो। सीता पूरा होई है तुहरो सपनवा सफल होई पूजनवान हो। सीता पूरा होई है तुहरो सपनवा सफल होई पूजनवान हो। पहिला मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। पहिला मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। सीता मांगेली अवधपुरवासा सुर जनकपुर नैहर हो।
सीता मांगेली अवधपुर सासुर जनक पुर नैहर हो। दूसरा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। दूसरा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। सीता मांगेली कौशल्या ऐसन सासु ससुर राजा दशरथ हो। सीता मांगेली कौशल्या ऐसन सासु ससुर राजा दशरथ हो। तीसरा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। तीसरा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। सीता मांगेली शांता ऐसन ननदी नंदोई श्रृंगी ऋषि जी के हो। सीता मांगेली शांता जैसन ननदी नंदोई ऋषि श्रृंगी जी के हो। चौथा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। चौथा मांगन सीता मांगेली अवरु से मांगेली हो। सीता मांगेली पति राजा राम देवर बाबू लक्ष्मण हो। सीता मांगेली पति श्री राम देवर बाबू लक्ष्मण हो। सीता मांगेली पति राजा राम देवर बाबू लक्ष्मण